कि एगो से दूरी एगो बाटे मजबूरी रेखा आ सच्चे कहीं दोनों बाटे जरूरी ई कैसे कहीं के करल से मन बदला। अच्छा हमारा बीच में हमारे आर्यन बाबू आए बड़े आर्यन हाँ और साथ में वो छोटी वाली जो बाबू है उसको भी बुलाओ। चाहत आई आर्यन बाबू तन एक तरफ हो जाए। कमाल के जोड़ी कमाल के। क्या बात है, ताली बजनी चाहिए, ताली बजनी चाहिए। और चाहत बाबू अभी आ जाओ। अरे भाई मुजफ्फरपुर की ताली ऐसे होला जी, वाला ताली बजाओ। रुक ना रे, दूर दूर मौका ना मिलल कि सट जले दोनों मिले कि पिया डरेला तजिया डरेला यार धरेला प्यार करेला पिया डरेला पिया डरेला तजिया डरेला यार धरेला प्यार करेला। एगो से दूरी एगो बाटे मजबूरी सच कहीं दोनों बाटे जरूरी ऐसे कहीं कहीं से मन बदला। अभी तो खाली परफॉर्म करा तो पुदीना हमरे संग गई कि पिया डरेला तजिया डरेला यार डरेला प्यार करेला पिया डरेला तजिया डरेला देखने चाहत खातिर गावत रहले। ई तो है मंच की बात कि कितना दिन से एको लईकी कितना दिन एको लईकी सही तेरा में होगा सही तेरा में होगा सोचते रही आई लव यू कहा सोचते रही आई लव यू चल दो कर ले भा ओ चल दो कर ले भा इशारा समझिए। अच्छा एक बात बताओ, जब तोहरा के इनकरा के दूसर के लेके भाग जाई तई तो अलगे खुश बड़ी हो। अरे तू तनी शर्मा तनी गुस्सा। अब आज हम चाहत का सिर्फ एक्सप्रेशन देखेंगे कि ये इस गाने पे परफॉर्म करेंगे, आप सिर्फ एक्सप्रेशन देंगे, ठीक है भाई? कैमरे वाले कैमरामैन फोकस करिएगा सिर्फ एक्सप्रेशन पे। आप लोग से प्लीज आप लोग बैठ जाइए, कम से कम कैमरे वाले लोगों को दिक्कत ना हो। बैठ जाइए ना प्लीज, बैठ जाइए वहीं पे बैठ जाइए। कि कितना दिन से डांस नहीं करना, एक्सप्रेशन देना। एक लईकी कितना दिन से एक लईकी रही तेरा में होगा रही तेरा में होगा सोचते रही आई लव यू कहा सोचते रही आई लव यू कहा तले तो कर ले बाबा हो तले तो कर ले बाबा कितना दिन से एक लईकी तेरा में होगा रही तेरा में होगा पिया घरेला पिया घरेला घरेला पेन्ही जब साड़ी टिकुली साड़ी लाल रामा हम डांस सिखाएं रुको कि पेन्ही जब साड़ी टिकुली साड़ी लाल रामा वो जाल पागल पियावा जब पेन्ही हम सूट सलवार यार हमर लव करेला मन करे जब करे के प्यार यार तब सब करेला आर्यन बाबू बड़ा तंग करेला। अच्छा आर्यन आपका बहुत अच्छा दोस्त है ना, लड़ाई करता है कि नहीं आपसे? लड़ाई हाँ या नहीं? चाहे झूठ मत बोलना, लड़ाई करता है या नहीं? है
नहीं, इससे लड़ाई करते हो कि नहीं? मुंह नोच देती है तो लड़की है तो मुंह तो नोचबे करे, और कुछ बाल नोचे लायक? बाल वाल तो भाई तुम्हारा ठीक है ठाक है, वाह। इस बार ये लोग डांस करेंगे तो आप लोग ताली बजा के हल्ला जरूर करिएगा कि पिया करेला तजिया करेला, पिया करेला प्यारे करेला, पिया करेला पिया करेला, पिया करेला पिया करेला, पिया करेला पिया करेला प्यारे कि हमार पिया जी सबसे ज्यादा, हमार पिया जी में एक चीज खूबसूरत लगेगा। पातर पिया में पाटे नरजीला हरे तो छोड़े नहीं करी के जनोर जीरा एक गाना सुने हो, अरे पहले रहले काजू अखरोट हो गईले, पहले रहले काजू अखरोट हो गईले, अब नैयो ना डोले सैयो मोट हो गईले, नैयो ना डोले सैयो मोट हो गईले। हो पातर पिया में पाटे नरजीरा धरे तो छोड़े नहीं करी के जनोर जीरा पिया करेला पिया करेला